मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। सब रांडी सोमेके डीजे कंचन राज सब रांडी सोमेके हाजीपुर वैशाली। सब रांडी सोमेके सब रांडी सोमेके हो तूरे लिसन दिलवा भावे लिसाना मन के लिसाना मन के लिसाना मन के तूरे लिसन दिलवा भावे लिसाना मन के तूरे लिसन दिलवा भावे लिसाना मन के नमर ब्लॉक के कोई सब रांडी सोन के नमर ब्लॉक के कोई सब रांडी सोन के तूरे लिसन दिलवा भावे लिसाना मन के नमर ब्लॉक के कोई सब रांडी सोन के मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। सब रांडी सोन के ब्लॉक के कोई सब डीजे कंचन राज सब रांडी सोन के हाजीपुर वैशाली। ब्लॉक के कोई सब रांडी सोन के सब टाइम करले साजियान हो आज बाबू सोना बदल जाइए सभियान हो आज बाबू सोना बदल जाइए सभियान सब टाइम तहर करिए साजियान हो आज बाबू सोना बदल जाइए सभियान हो आज बाबू सोना बदल जाइए सभियान लेके घुमाता नियो पानी खातिर गन के नमर ब्लॉक के कहीं सब रांडी सन के नमर ब्लॉक के कहीं सब रांडी सन के नमर ब्लॉक के कहीं सब रांडी सन के आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। ब्लॉक के कहीं सब डीजे कंचन राज सब रांडी सन के हाजीपुर वैशाली। ब्लॉक के कहीं सब रांडी सन के राइटर लाडू राजा देवे लगा री राहुल राजा धान माई बहन के भारी राहुल राजा धान माई बहन राइटर लाडू राजा देवे लगा री राहुल राजा धान माई बहन के भारी राहुल राजा धान माई बहन के भारी टेंशन ओपनिए के बा माथा हमर टन के नमर ब्लॉक के कहीं सब रांडी सन के नमर ब्लॉक के कहीं सब रांडी सन के नमर ब्लॉक के कहीं सब रांडी सन के स्टूडियो रोशनपुर सपहा।